तो नानियां ने खिलावो करे के अबे? इन पालणियां में सुवा दे, कोई डांगरां ने पाणी प्या दे। पालणियां में सोवे है के, ओ रोण लाग जाएगो अभी। की कोन रोवे नी, मैं अठे चा बणाण लाग री हूँ। अर बो किन गयो? मने के ठा किन्ने गयो, हांडतो होणो इन्ने बिन्ने। हांडे के, पढ़े बेचारो बो तो। पढ़े। ल्या वो दूध वालो लोटो ल्या। लोटो तो मैं ले आऊं, बांको बेरो कोनी, दिन का कठे ही निकल जा, के ठा। ओ आ गयो। भाईजी, मैं इयां कहो कि नौकरी का फार्म खुल रिया है, तो 500 रुपया की जरूरत थी, मने अभी बेरो लाग्यो। फार्म खुल रिया है के? हाँ। रहण द्यो, फार्म खुल रिया है, पीसा के ऊपर ऊपर है के? दूसरा तीसरा दिन आ जा मांगण खातिर, कोनी देणा पीसा। अर जाके नी डांगरां ने पाणी पिला द्यो, मैं इना खिलाण लाग रियो हूँ और थे बीने पाणी पिला द्यो। तू जा फिर पाणी प्या दे डांगरां ने और बाद में ले जी, कोई बात नी। पियाऊं। द्यो इन्ने पीसा। तो पाणी तो तू ही प्या दे यार, वो बेचारो पढ़े। पढ़े, किसी अने नौकरी लागणी है। नौकरी तो लागे ही गो, पढ़े जको। तू ल्या दूध ल्या, बो पड़्यो आला में। ल्याऊं। ए ल्यो। लाओ छोड़िया बठे ही, फेर काम आवगो। हाँ, आऊं छोड़ के। ले, अब चा तो पी ली, नी सुवा दे रे, बर्तन छोड़िया बठे। आऊं। और? ए ले जा सारा भांडा बठे। ए ले जा चा आला बर्तन। अरे चुप हो जा, आवे। इन्हीं एक मेरो पड़े है। आवे, आवे, ना रो। ओ सो गयो के? हाँ, सोण लाग रह्यो अभी। आहा। ले बू पाणी पूणी प्या दे, फेर खेत कानी गेड़ो मार के आवां। पाणी तो प्या दियो भाई जी, मैं अब दे दो और पीसा तो। हाँ, ला ले जा। अरे बे चार बर्तन पड़्या, पहला बे मांज दो, इतना लेट हो तो। अर मैं इन्ने सुला द्यूं, इतना ओ सो जागो, और बाकी मैं कर लूंगी। मांजूं। ला मांज दे फेर, के मोड़ो है इतना में। तो तू ही मांज लिया रे। तो वो सोण कोन लाग रह्यो, जो सो जा तो मैं आपे ही कर लूंगी तो। चार बर्तन ही तो है। ओ बेचारा फार्म भरा रहा नौकरी का आपका। किसी नौकरी लाग गा ओ? लाग गई है नौकरी। अरे मेरा बंडा, सो जा बेटा, प्यारो बाबू है नी, सो जा। मेरो प्यारो बेटो है नी, सो जा। मेलो गोलू मोलू प्यालो चो चोतो चो बाबू मेलो। नौकरी तो लागे ही गो, पढ़ा हो जको। मेहनत करण आरा कदी हार कोनी होवे नी। ल्यो, दियो अब। करिए हो के? हाँ, कितना पैसा देणा? 500 रुपया। ले, 500 पूरा ही है। अर फार्म सोणी तरियां भर के आई है। अजे तो आपणे ही लाग रह्या, नौकरी के ठा कद लागेगो, द्यो इने पीसा। आपणो है जद आपणे ही लागेगो, नौकरी तो लागे ही गो, के सदा ही रंगा। और लोकेश भाई कियां? बढ़िया है, तेरा सुणा। ठीक है, काल तू फार्म भरण गयोड़ो नी, के होयो बिंगो? के करां यार, फार्म तो भर गयो यार, पर ते मेरा किस्मत कोनी काम की। किस्मत तो यार, तेरे कन तो यार टाइम ही कोनी हो, पहुंचो भी तू लेट हो काल, के बात है? लेट तो फेर घरे काम हो नी थोड़ो, बो करवा के फेर गयो मैं। तेरी चोखी खाल काढ़े घर का। चलो यार। ठीक है, फेर जाऊं मैं। कै क्यारी लगी है रे? ए, चार क्यारा लाग्या है। चार क्यारा लाग्या? ओ पिया, इतो हरियो बाढ़ ले, घरे हरियो भी ले जाणो है। बाढ़ूं? और यार, बाढ़ ले, बाढ़ ले। इतना मैं संभाळूं पाणी पुणी। अरे, मेरो तो सिर दुखै है। भाभी, वो हरियो ले आगे कुतर काटियो मैं, अब मैं नहाऊं, मैं को काम जाके आणो है कठे ही। हे काम बाद में जाइयो, मेरो सिर दुखै है, इतनी सी बारी रही है, बार दियो। भाभी, ये कपड़ा कोनी धोया नी, पैरना मैं। कपड़ा कोनी धोया, थे धो ल्यो, मेरो तो सिर दुखै है। धोऊं। भाभी, ए भाभी, आज होली है नी, रंग लगाऊंगा। किसी होली है? मैं कोनी लगाणो रंग, बारा जाके खेलो थारी होली। ना मने इसा रंग पसंद है और ना मैं होली खेलूं। होली भाभी सागै खेले करो और बारा जाके किण सागै खेलूं? और घणी भाभी रही थारी, बां सागै जाके खेलो, मैं कोनी खेलूं। अरे के रोळो मचा राख्यो है? ओ रंग लगावै अर मन्ने पसंद कोनी। तो लगवा ले, आज म्हारे गो टेम है। बस करा दी म्हारा बीच में लड़ाई, हो गयो जी राजी। अण के करा दी लड़ाई, लड़ाई तो तू करावे। नी, सारा तो घर को बेचारो काम करण लाग रह्यो है, जे तू कह बियां करावे, कदी भांडा मंजवावे, कदी पाणी पिवावे, ओ तो कदी कीं कोनी बोल्यो तने। मन्ने कोई लोड़ कोनी थारी, के ठा कद जावेगो। इन्ने कहने की जरूरत कोनी है कि भाई है मेरो। भाई है थारो, या तो ओ रहवेगो और या मैं रहूंगी। हैं? भाई जी, मने पीसा दियो, मने काम लागणो, मने कोनी रहणो अठे। खबरदार है, जे पीसा ही ना दे दिया तो काम कुम लगे कोनी। जी करे जद पीसा मांग ले, सारा दिन पीसा पीसा, म्हारा के ऊपर ऊपर है के पीसा? यूं लेरो छूट जा, काम कुम मैं आपे कर लूंगी, कोई जरूरत कोनी इंगी। अब आगी हुई तेरे शांति? हाँ, घणी शांति पड़गी मेरे तो। मेरे सागे नी माथो न मारो, जाओ और आपको काम करो। मेरो तो आगे ही घणो दिमाग खराब है, थे और लाग जो ऊपर अब। टाबरां तरियां पाळ्यो भाई ने। ठीक है भाई जी, ठीक है, अभी मेरे को गलती हुई, माफी मांगू मैं। तो सिर पर तो हाथ धर द्यां रे। धर्यो होयो है। मेरो भाई बेचारो किन्ना ही जाएगो। नमस्कार दोस्तों, तो म्हारी आ वीडियो जिकी होली स्पेशल थे देखी हो, आ लंबी होने के कारण मने दो पार्ट में डालनी पड़ी है। दूसरो पार्ट थाने बहुत ही जल्दी देखने मिलेगो। और ओ पार्ट थाने किसो को लाग्यो, मने कमेंट करके जरूर बताइयो और चैनल ने सब्सक्राइब जरूर करियो। और दूसरो पार्ट थाने देखां म्हे होली हूँ पहला पहला ही देंगा जी। और ये वीडियो थाने कितनी पसंद आई है बा मने थे जरूर बताइयो। और दूसरी बात जी, बागोरिया गारमेंट्स रड़वा वाली बांगो जी HDFC bank के कन्ने दुकान है जी बांगी। अंदर थे कोई भी प्रकार का जींस पैंट, टी शर्ट वगैरह खरीद सको। और लेडीज कपड़ा लेणा हो या बच्चा को कपड़ा लेणा हो तो बठू लियो जी। तो बठू मैं भी ले गया हूँ, तो एक बारी थे भी बाने सेवा मौका अवश्य दियो जी। बाकी नीचे व्हाट्सएप नंबर दे राखे, बठू थे कॉन्टैक्ट कर सको। धन्यवाद।